कितना प्यारा लाग गया हांसता। कोई दिन में भगवान मन्ने भी दे देगा एक सुथरा बेटा, फिर सब किमे ठीक हो जाएगा। तेरे तै कितनी बार कह रहा, इसने ना ठाया कर। पूजा, मेरा भी तो किमे लागदा होगा यो। ल्या, थोड़ी देर खेल। कोई जरूरत नहीं इसका हाथ लगाण की। और गर्मी में कितना मोटा तौलिया उढ़ा रखा है, सोया सोया ने क्यों ठा के ल्याई तू? बेबे, नुहा के ल्याई थी इब। मन्ने तेरे तै कह राखी, तेरा साया भी माड़ा है इसके ऊपर, समझी? पहले राजी कोनी रहंदा यो तो। आई, मैं के अपनी मर्जी तै माँ ना बनना चाहती? मैं भी चाहूँ कि भगवान मन्ने भी एक फूल सा बेटा देवे, बेटी देवे। तेरे घर क्यां ने बेरा था, ये धक्के करम म्हारे फोड़ने थे, ठीक सै ना? ये तेरे लक्षण हैं लाल खिलाण के। न्यू क्यों बोलण लाग रही है? कदे तो ऊपर आला मेरी भी सुन लेगा। तेरी ए बाट में बैठा ऊपर आला, उसने और के किमे काम सै? काम तो करया कोन्या जा, ले अगर इसने ठा के बैठ जाएगी। हाँ, सारा घर का काम तो करूँ हूँ। इब थोड़ी देर नू सोची थी, अके रोवे, इसने खिला लूँ। इसकी माँ है, इसने खिलाण ने कोई जरूरत नहीं है। मैं भी तो इसकी माँ ही हूँ। अच्छा, दिखा है तू। ल्या, थोड़ी देर दे दे बेबे। तेरे तै कई बारी कह ली मन्ने, दूर हो ले इसतै। पूजा, दे दे, मैं भी तो। बहुत वो कर रखी इस खातर मैंने, समझी? जिन मंदिरां में तन्ने धागे बांधे थे इसने पाण खातर, उन मंदिरां में मैं भी बांध के आ रही हूँ। बेमतलब ना सुआ जगा दिया बे। और देखिए, एक दिन भगवान मेरी भी सुन लेगा। ठीक सै, वो भगवान भीतर बैठा, जा कह ले, काम पड़ा है, वो लेगा ना। कौन सुन लेगा तेरी? ढाकन इतना भारा तौलिया बैठगी। के बात होगी, रोवै क्यों? हैं? रोऊं के थी, भगवान तै अपनी किस्मत माड़ी लिखवा के ल्या रही हूँ। और रोने का कारण आजकल। किसने के कह दिया? कहण दूसरे तो कोना होते, न्यू कहा करे, दुनिया ना जीण दिया करे, बालक ना हो तो। मन्ने तो आड़ै मेरे अपने ना जीण दे रहे। न्यू बताओ, अपना अर पूजा का के न्यारा न्यारा है? ना, अपना तो एक ही है सारा किमे। फिर जिसा छोरा उसका है, मैं उसने उसतै ज्यादा अपना मानू हूँ। और फिर भी उसने आज वो मेरा हाथ में तै खोस लिया, या कह के आज के बाद इसका हाथ मत लगा दिए, तन्ने भगवान कदे ना देवे। कोई बात नहीं, उसने जिसकी समझ थी उसने कह दिया, तेरी समझ तेरे धोरै, कोई नहीं, एक दिन भगवान अपनी भी सुनेगा। ना बोले भगवान थारी कदे ना सुने, और मैं भी देखूंगी वो भगवान कित तै उतर के आओगा जो थमने बालक दे देगा। चुप हो जा, एक दिन भगवान अपनी भी सुनेगा। रोवै ना बस तू, भगवान पर भरोसा रख। ये बात पे और के है? उसे पर भरोसा है, एक दिन वो मेरी जरूर सुनेगा। बस फिर। ठीक सै। अरे डुग्गू, नींद कोनी आंदी तन्ने? देखे सूतरे ढाल मुंह ने खोल सै, जणू इब्बे बोलेगा। बोलेगा तो। ठीक सै। ये नहीं तो थोड़े दिन पाछे। पाछे बोलेगा। न्यू फिर न्यू कहा करोगे, "चुप हो जा, चुप हो जा।" या बात तो छोड़ दो। देख, छोटी का आंदे होगी, बड़ली ना 8 साल हो गए। तो कोई बात कोनी, छोटी का हो गए तो बड्डी का भी हो जाएंगे। हो जाएंगे कदे, इब आंधे बालक हो जा तो हो जा, है ना, पाछे कोई आस कोनी। पाछे भी नू थोड़ी ना होया करे। चलो ठीक है भाई, छोटी का आते ही हो गए, उसके थोड़े लेट हो जाएंगे, इतने ताने ना मारया करो थम उसके। ताने मारण आली कौन सी बात सै इसमें? के गलत कही सै? और बांझ ती बांझ नहीं कहा जागा ना, तो और के कहा जागा? और मेरी बात सुनो, मैं तो दूसरे ब्याहूंगी छोरे ने। दूसर के कोनी ब्याहना, नुन्ने तो वा छोटी बहू मारे जा ताने, नुन्ने तै मारे जा है। थमने लगदे होंगे ताने। ठीक सै, इबे उम्र के हुई सै? उम्र कोनी हुई जब तो कहूँ हूँ, इबे कितने वे बूढ़े होए, हो जाएंगे बालक। तन्ने तो उल्टी बात पावे सै। मैं ना राखूं इब उसने 1 मिनट भी घर ने, मैं अपना दूसरा ब्याहूंगी। उल्टी के लग नहीं होई तो आगे की के आस है? उल्टी के कहूँ था, सही कहूँ हूँ। कह रखी सै सही, अपनी रोटी पानी खाओ और शांति तै रहो। आप देख लूंगी मैं इस घर में के करना है के नहीं। देखण ना तै देखण लाग रही है, मैं के करूँ, बैठा हूँ आराम तै। हाँ तो भलार की बात तो थमने कहनी नहीं होंदी। भलार की बात के कहूँ, ल्यो हर जबे दोनों सासू बहू लागो, उसके ताने मारण लाग जाओ हो। मार राखे ताने, घणा ज्ञान ना देवे। अर वो ताऊ बुलावै था, जा आ उसकै नै। चलो ठीक है। 24 घंटे खाट नै तोड़े, जा। ठीक है, मैं तो जाऊँ फिर। जाऊँ सूं फिर, काम धंधा कोनी देखणा, घर कान्या झांकेंगे, बात का बेरा ना चीज का बेरा। ए निर्दुगू, सो जा तू भी, टुकर टुकर देखे। के बात, कोई धोरै है ही कोनी के? कितनी देर रोण लग रहा बेचारा। मेरे बेटे, ए, के करण लाग रही सै? माँ, रोवे था यो, कितनी देर हो गई थी मन्ने रसोई में तै सुणते आण, अर किसे ने ना लिया। ले मैं चुप कर। चाहे कोई लियो चाहे ना, रो लेगा सात घड़ी, वो सुहाण हो जाएगी, पर इसकै हाथ नहीं ला देगी। है मुंह आली, तेरी तो परछाई भी बुरी। माँ, मैं इसने देखण ने भी तरसण लाग रही हूँ। इसा के जुर्म कर दिया मन्ने? कर्म जिसे करेगी ना, उसे फल भोगेगी। अर दूर रहा कर इसतै। बहुत बार कह रखी है, ठाण पे मजबूर ना करे मन्ने। हाय माँ, हाय, उस दिन की थारी सेवा करण लाग रही। इसा तो मन्ने कोई कर्म ना करया अक जिसका फल मन्ने इसा बुरा मिले। मेरे आगे ज्ञान बांटण की जरूरत ना सै, जितनी कही जा ना उतनी कर ले, ना जांदी के पैर दिखे तेरे इस घर में तै। माँ, थोड़ी देर दे दे, बहुत घणे दिन हो गए इसने छाती के। बात समझ में कोनी आ रही के, के कहूँ सूं? ए दे, मैंने कुतरी आंगली भी ना बढ़न दूं मैं इसकै। जितनी इसतै दूर रहेगी ना, उतनी फायदा में रहेगी। बांझ है, बांझ रहेगी रे। माँ, तेरे हाथ जोड़ूं, एक बार, एक बार दे दे माँ। मैं न्यू कहूँ सूं मेरे आगे तै चली जा, ना कहता धर दूंगी नाश की जड़। किमे हो गया ना, तो जान ले लूंगी तेरी। आंसू मत टेरे, मरया कोनी कोई आड़े। तू लिकड़ क्यों ना जाती? मेरे दूसरे ब्याह लूं मैं। छाती पे काला सांप बिठा रख्या ल्या कै नै, लीपण की ना पोतण की। हो ले नुन्ने, क्यों जुलूस कढ़ा रख्या इस ढूंढ का तन्ने? चली जागी। आंसू टरवा ल्यो, काम सै वो तो बणै कोन तेरे पे। के बात माँ, किसी रुक्कम रुक्का हो रही सै? मन्ने न्यू बता दे, कड़े जा रही थी तू? मैं कित जाऊँ थी, घेर कानी गई थी। फिर बता के भी जा सकै सै, तन्ने बेरा है इस घर में कौन रह अर कौन ना। क्यों, क्या हो गया? के हो गया? रही वा एक काली नाग, छोरे नै ठाण चालै थी। माँ, मैं तेरे ती रुक्का तो मार के गई थी, वो तो मौका ही देखे जा है। वो इसने रहण कोन देवै, ठीक है, किमे ना किमे करके मारेगी वा इसने। न्यू तो मत बोल, मार दे उसकी जान ना खा जूं मैं। इसका तो माँ सुहाण है ही कोनी इसका ही, ठीक है। पड़ी रहेगी। भाई किन जा रहा है? अरे बेरा कोनी। भाई ना दे। भाई, आराम तै, गेर मत दिए। देख ले माँ इसका खिलाणा। ओ, इसका आगे कुछ लोरिया नहीं न्यू खिलाया करे। न्यू मत उछाल। माँ, भाभी क्या करो है? कित्ते बिजली कोनी पड़ रही। कड़े जागा? भाभी, भाभी रो क्यां तै, के बात होगी बारा? ना देवर, कोई बात ना हुई। अरे के बात होगी, रो क्यां तै, के हो गया ये? कुछ ना माँ। बाहर ना। के बात हो रही, क्यां तै रो है? कोई बात नहीं। तो बिना काम आंसू क्यों गेरै है बेबे? ना माँ, किसे बात तै ना रोती। अल्लाह पूजा थोड़ी देर दे दे बेबे। ए सृष्टि, भूखा हो रहा है यो, दूध दाध प्या दे इसने। भूखा हो रहा है जी यो। कोई नहीं, खिला लेगी 2-4 मिनट और। अरे मन्ने दे बेटा, थोड़ी बार में खिला लिए। एक बार दूध प्या दे। ऊपर उछाल दिया यो। किमे नहीं होंदा पूजा, 2-4 मिनट और खिला लेगी, फिर सुआ दिए न्यू है के। अरे फिर खिला लेगी, के बात होगी? और उसकी भी आसंग सी कोन लागदी, करण दे आराम, ना तो इसके गेल लागी रहेगी वा। 2-4 मिनट खिला लेंदी तो सारे राजी हो जांदे माँ। जी, इन्फेक्शन हो जाओगा, बालक है पे यो, जुकाम हो रहा है सृष्टि का। नहीं होंदा पूजा। तन्ने ना बेरा, 2 मिनट के 10 घंटे हो जा हमने। 2 मिनट में किमे ना किमे होंदा। हाँ, घणे बालक पाले हैं तन्ने तो। जा हांड। 24 घंटे यार दोस्तां से फुर्सत है ना हमने। देखी इतनी मेरा स्टिंगर ने भी। माँ, मौका का फायदा ठाण की या सोचे जा है। कोनी ठाण दूं ना। राम जाणे खसम मेरा है के उसका है यो। ए, घणे बहम ना पाला तू भी। बहम साचे है माँ। थारा तो अच्छा रासा होया बेबे। एक तो आ रही थी, तू भी न्यू बोल लगी। हम फंस गए बीच में तो, कौन सा न समझावै अर कौन सा न नहीं। बेरा कोनी, भगवान मन्नै किस चीज की सजा देण लाग रह्या है। अर मन्नै अपणी तरफ तै कोई कसर ना छोड़ी। हर डॉक्टर, हर स्याणा, हर मंदिर में धोक मार के देख ली। बेरा नी, मेरी कोख सूनी क्यों है? मन्नै दुनिया के ताने क्यों सुणने पड़ रहे हैं? सुण ले भगवान मेरी भी, सुण ले। रोण क्यों लाग रही है? के रोऊं थी, थमनै बेरा सारी बातां का, अपणे कर्मां नै रोण लाग रही हूँ। तू चिंता ना करया कर, कह तो आपां डॉक्टर के दिखा ल्यांगे, जब कोई इलाज नहीं होया तो फिर गोद ले ल्यांगे। गोद ली पाछे भी ना जीण देंगे ये। अक तू बांझ है, ना जाम पाई तो दूसरे आगे झोली पसार ली। बेरा कोनी, सुणे भी गा कि ना सुणेगा भगवान मेरी। ना, भगवान एक दिन सारा किमे ठीक करेगा, टेंशन ना ले तू। चल भीतर चलांगे। भीतर क्या करेगी, चल डॉक्टर के चलांगे। माँ, तड़के ही लिकड़ के गई थी वा महारानी, और आज मेरी आसंग कोनी जमा भी काम कुम करण की। ए बेबे, मैं के बताऊं, ना तो टिंगर देख्या मन्नै तो, ना वा देखी सै, मन्नै खुद ए ना बेरा कड़े चाल के जा रही। सारी रात तो सोए होगे माँ, भाई की आसंग कोनी। ये भी मुश्किल सुआया सै। तो बेबे, मेरा क्यों सिर हो रही सै, मन्नै बेरा हो जबे किमे बताऊं, मन्नै तो किते भेजे कोनी, जाओ चाल जाओ। कोनी कहंदी। नहीं आगी। अरे, कड़े जा रहे थे दोनों के दोनों? डॉक्टर के जा रहे थे। भाई, तेरे तै कितनी बार समझाऊं, क्यों रुपये लाण लाग रहा बिना काम है? और तम जीण तो कोनी देंदे, चेक तो करवाणी पड़ेगी। डॉक्टर के फांसी तोड़ दिए थाम। काम तो बचते जाओ हांडण के मारे। किते ना डॉक्टर के जांदे थाम। तू इस घर का नाश करवा के छोड़ेगी? क्यों मलियामेट करवाण नै हो रही है? इतना कोई ना मर जाएगा ना, इतना इसका शांति भी ना होवे। खावेगी एक आध नै। मन्नै के कर दिया पूजा इसा, जो थम 24 घंटे मन्नै सुणाई जाओ? इस घर का सब किमे ना बिक लेना, इतना जक ना लिए, ले हर चालना डॉक्टरां के। डॉक्टर के ले रहे हैं? कदे उस स्याणे, कदे मंदिर में, ये डॉक्टरां के। इसमें इसकी क्या गलती है माँ? अरे गलती तो म्हारी सै, म्हारे कर्म फूटणे थे जो या आगी इस घर में। गलती भी कोनी इसकी, घणी मेर लेण की जरूरत ना है इसकी। सुन्ना हो जाए तो बस, ठीक है। हो लिए सुन्ने, छाती पे तो मूंग म्हारे दळ राखे नहीं ना। सब दिन हम इसके आँखां में पानी ले राखो हो। हाँ, हमने नदी बवा दी इसके आँखां में तै। जीण देओ, कोन जीण देओ? इन्हें ले घर तै लिकड़ जा। और ना इसने घर दड़ता। कुछ ना कहो इन्हें। हाँ, तो ना, यो तो कर लिया मुट्ठी में। ना कहो। गुलाम बन जा जमा। नागण तू। इसमें जोरू गुलाम की क्या बात है? जोरू के गुलाम की कोई बात कोनी। और ब्याह के आ रही इसके, इतना तो किसका बना ही है। हाँ, घणा है का बना सा। हम तेरा हक ना लेंदे, पर किमे जाम का तो दे देंदी। ए, मत ना लागे इसका मुंह, और टिंगर ना संभाल दे। इसका चक्कर में वो बीमार कर रखा था ना। इसे की तो आए लाग गया माँ, ठीक है, दिन रात इसकी आए खावे उसने, मैं तन्ने कहूँ कोन थी। अर किमे हो गया ना तो तेरा छोड़ूं नहीं मैं। किते कोनी लागण दे इसकी आए, इसका तो इसा इलाज बांधूंगी, दिखे भी कोनी आड़ै। माँ, मैं अपनी औलाद तै ज्यादा प्यार दूँ उसने। मान्या मन्ने भगवान ने मेरे ते कुछ ना दिया, पर उसने अपने ते घाट ना मानती, और थम तो मन्ने उसको कदे हाथ भी ना लगाण देते। मान राख्या सै घाट, ठीक सै। हाथ नहीं, मैं तो न्यू सोचूं तेरी न्यू आंख भी ना दिखे उसकै तो। और तू भी सुन ले, देख लिया, बतेरी ले लिया मेरे। जितनी कहूँ ना उतनी कर लिया कर इस घर में, जो मैं चाहूंगी ना वो ही होगा। बता राखी सै करती। बोल बाला है ना, अपना काम धंधा देख ले। इसका पुंजड़ का मत बन्या रहे, खाणे नै ना आवे न्यू। और इसका तो के करना के ना, वो मैं आप देख लूंगी। आरती तारू थाली लेके, यो काम पड़ा है, काम कर ले। तेरा बाप ने नौकर कोन भेज राखे? ले है सिंगर हर चल दे है मुंह उठा के नै। सुनी कोने तने? काम धंधा कर ले किमे, खड़ी होगी छाती पे। नू ना आडी आडी ना देखे, नू ना। तू कड़ै जागा, छाती फूक दी भाई। कित जागा, उसके पुंजड़ के बंधेगा? काम तन्ने कोनी। बैठे बैठे खाणे ने ना होवे, अगा न होके, और कुण से ने बूझ ले, लाग जा किते। ये दुआइयां भाई तो बाप के उड़ावे है पाछे रे। के समझाओ इन्हें। अरे उस बडणे ने भी लगा ले किमे काम धंधा है तेरे धोरै। सारा दिन फोन में बड़ा रहो बाबू, वो कोनी करे काम, उसकी कोनी नीत करण की काम है। अरे फोन देखे के काम चाल जाएगा, तेरी कंपनी में बात कर ले, चल्या जाया करेगा। बात तो कर लूंगा माँ, फिर उसकी नीत तो कोनी काम करण की। भाई नीत तो मन्ने बेरा सै जिसी सै जुण सै की सर। मैं तो कर लूंगा बात भी वहां जाके आज। हाँ, तो कर। गेले ले जाएगा जब तो नहीं तो होगी। रात बात करके आऊंगा बाबू जी से, तड़का ले जाऊंगा गेले उसने, आज के करेगा जाके खामखा वो। अरे तो ठीक से करे ये बात। आहो माँ। न्यू रुपये उड़ाण नै कोनी आवे। खेती बाड़ी का के विचार सै? खेती बाड़ी तो ठीक ही है, काम तो ये करे नहीं, यो तो चला जा कंपनी में, वो सारा दिन फोन में बड़्या रहे, तै इस पोता के गेला हांडे जा है, तो काम कौन करे तो? इसने कड़े छोड़ूं, अक इसने खेत में लेके जाऊं? वा बहू काम करे, अर खेत का करा, के करा? वा एक तो सिंगरा हर चल दे है, सिंगरा हर चल दे हैं लोग लुगाई। जणु धरता पड़ रहा है। तो उनने भी तो समझाया करना है भाई कि मैं खेत में काम करवाया करो। ये दो आंगल की उस पर जान भी इतनी जाड़ पड़ा है थारी सारियां की। वो दो तो लोग लुगाई सिंगरा हर चल दे हैं। तो उनने भी तो समझाया करना कुछ। मैं तो समझा समझा छक ली, तू समझा। किन्ने जाओ रे? सुणदी कोनी थामने। ले, देखी ऊपर नाड़ मैडम जा है। समझा ले ने, तू समझा ले, लेकर के तेरे धोरे को। इब किन्ने चाले हैं, मैं के बोलूं इब बहू ने? मैं के बात के गीत गाऊं थी आड़े? मैं बुझू ए थी, बता के गए कौन सा ही? अर बहू ने बोलण ने कुण कहे, गेला टिंगर भी गया है। वो तो सुणे ही कोनी, सारा दिन कह तो फोन में बड़्या रह, कह बहू का गेला लाग्या रह। बस एक बात आ रही है, फोन में बड़ जा है, फलाना कर ले है। मैं तो 24 घंटे देखूं इस घर में कौन के करण लाग रहा है। टेम रहंदे संभाल ले उस ढूंढ ने, ना नास होंदे बार कोनी लागे। तो इब खेत का संभालूं, ढूंढ ने संभालूं? मेरे सर में ईंट मार दो, सब किमे संभल जाएगा थारा। तेरे सर में ईंट मारे के समाधान हो जाएगा? हो लिए समाधान। न्यू रह गए तो हूँ पागल कर दोगे थामे। कर ले भाई उसकी बात, धक्का ते ले जा कर, बेशक बड्डा हो, दबड़का दे। माँ, कोनी नीत इसकी, न्यू हांडेगा तो कोनी नीत। बराबर का सै। कोनी मानना माँ यो। आधा तो सिर पर तन्ने चढ़ा रख्या, ला भाई रुपये, आंदे उसती पकड़ावे है। और मैं के करूँ माँ? ना, किम्मे ना करो, हाथ पे हाथ धर के बैठ जाओ, आपे आग लाग जाएगी इस ढूंढ में। मन्ने देखनी पड़े, बड्डा भाई सै। देख लिया तो बड्डा तो कोन दिखदी। मन्ने तो देखनी पड़े माँ, छोटा भाई हो गया उसका। सही है। कोनी नीत है। अरे तो देखे जाओ। छोटा कब तक कमावेगा? कमाना तो बड्डा ने भी पड़ेगा, उसने भी तो समझाया करो कि मैं तो सारा दिन खेत में लाग्या रहूं, थम घर आ रहो तो कम से कम उसने इतना तो समझा सको हो। समझा लिया इब, क्यों बात का रगड़ा बना रख्या सा? कर लो अपना काम धंधा। अर तन जाना कोनी आज? जाऊं भाई, वहां चल लिया मैं तो। वैसे चल लिया मैं तो, नीत तेरी भी इसी ए सै। के करां माँ, काम तो करना पड़ेगा, वो तो कौन सोचता। सोच लिया, तो घणा ही सोच रहा है। ठीक सही, बाण दे किन्ने जा रहा है, बाद में मैं समझाऊंगा आज। ठीक सै, मैं तो छोरा नुहाऊं धुआऊं सुआऊं। ठीक है, मैं भी खेत कन चालूं फिर। देख्या, भगवान ने अपनी सुथरी सुन ली। हम न्यू कह्या करते ना, सारे हाण रोई जावे है, इब एक भी आंसू ना आने दे। जल्दी अपनी गोदी में भी लाल होगा। हाँ। अरे माँ, अरे माँ बाबू भी राजी राजी हो जाएंगे। हाँ, माँ अर पूजा भी राजी बोल्या करेंगे, मन्ने कुछ ना कह्या करेंगे। और क्यों बैठे हो आप? मैं तो ठीक बैठी सूं। हाँ, ढाई खाया ही धक्के। धक्के क्या के खाए माँ, मैं हॉस्पिटल में जा रही थी और थार खातर एक खुशखबरी है। के खुशखबरी है? दे रखी है तने खुशखबरी। भगवान थमने दूसरा पोता पोती और दे देगा बहुत जल्दी। ये तो किसने बहका दी? बेरा नी किसकी बहकाई है माँ, सुन ले के कहण लाग रही है। रिपोर्ट देख माँ। पूजा, तू चाची बनने वाली है और बहुत देखिए जल्दी। केस है। माँ, या बात साची सै। सृष्टि माँ बनने वाली सै। माँ बनने वाली है। ए, या बात सच भी है? झूठी रिपोर्ट तो नहीं बनवा ल्याई? झूठी रिपोर्ट कोनी माँ, या एमबीबीएस डॉक्टर की है रिपोर्ट, गलत कोनी है, सच्ची है या। अरे माँ, थम भी मेरे ऊपर ताने ना मारोगे, मैं भी बहुत जल्दी माँ बन जाऊंगी। अर पूजा भी मन्ने बार बार बांझ कोन कहवेगी। अर इस छोरे का हाथ लगाण ने भी ना नाटेगी। ये तो ले माँ, मन्ने दे दे। म्हारे के शौक चढ़ रहा था, अड़ोसी पड़ोसी कहवें थे, जब कह दें थे हम भी, किसे ने सही कही है, भगवान के घर देर है, अंधेर नहीं। सबसे बड़ी गलती तो मेरे को हुई। क्या करना, दूध का पूत का घमंड नहीं करना चाहिए, पर मैंने वो घमंड करया। पूरा किस तरह खड़े हो गाल में? माफी मांगने के लायक भी कोनी। स्याणा, घर में खुशखबरी है, किस चीज की खुशखबरी है? दादा बनने वाले हो आप। अच्छा, या तो बहुत अच्छी बात है, परमात्मा ने सुन ली म्हारी भी। इस कानी तै दुखी हो रहे थे बड्डे कानी तै, और इसकी भी सुन ली, छोटे कानी तै तो थे ही राजी। कुकर खड़े हो गली में? भाई, चाचा बनने वाला है तू। मजाक तो नहीं करे माँ? अरे, इसी बात का के मजाक हो थे, आज तो पहला कोनी करया। मिठाई लेण जाऊंगा फिर तो इस खुशी में मैं। देख, कितने चा चढ़ रहे हैं। ले, मन्ने दे दे। माँ, इब तो बार बार ना खोसेगी मेरे हाथां में तै इसने तू। ना, ना, खोसदी कोनी बावली, पर मैं तो किसी बात करा सृष्टि, वो हमारी भूल थी, ठीक है, माफ कर दे बेबे मन्ने। अड़ोसी पड़ोसियां बहकाया में कह दिया था कि मैं हो ना हुआ, पाछे बालक नू ना हुआ। सही कही, अरे भगवान का हाथ से ये देण पावे तो बुढ़ापा में भी गोद हरी कर देगा। चलो भीतर चलो, किमे मिठाई मुठाई बनावांगी। चल पूजा। काट दे भाई।